तरी के राजा जी बोला मुआ अरे किया मामा लगवालो ए पिया हो हेने हो अरे दिन हुआ अरे लगवालो तो काहे ना लगवालो ए पिया हो निमिया के गछिया तो काहे ना लगवालो ए पिया हो लेकिन यही भाव में लड़का तनी कहले वो माई से पचरा के भाव तनी सा खाऊ जी बाजे लगई है लड़का कहे के माई रोवे दरबार में लड़का आइल बा लड़का के आग्रह स्वीकार करो विनती स्वीकार करो माई लड़का कहले का अरे की करू सुनी ना माई हो सभापति के आई के माई हो सभापति के आई के माई हो बबुआ लड़का को लेके माई सुन ले बानी या घरा को या खटी हलू अरे कोढ़िया न के काला हो घरा को या खटी हलू कोढ़िया न के काला हो अनहरा के आँख देलू कोढ़िया के काया हो कहने आओ औरो हम जानत बने कहे बाजिन के पुत्र दिहलू अरे धन तो हर पुत्र दिहलू धन तो हर तनी से में बबुआ तो करी सुमीरा ना है माई हो रे श्यामला करी सुमीरा ना है माई हो रे श्यामला ये माई के पचरा हो माई के पचरा में सभे का हाजिरी लगावे के बा तनी सब ले ताली बजा के आ तनी बतिया के सुना ठोको तो तनी सा माई के नाम जप ले के बा तनी सब लोग ताली बजाओ सब ताली बजाओ भैया सब लोग ताली बजाओ बाजे बाजे तनी सब लोग माई के नाम पर ताली बजाओ जय हो हम गुड्डू भैया के आगे निजी बनी हम गुड्डू भैया से आग्रह करो कि मंच पर आई फोन पर बात भई बा लेकिन आज सामने सामने तनी भेंट हो जाओ हम रउआ के तनी मंच पर बुलावे तनी अपन बड़ भाई समझ के कहां बनी जी अरे भेजी तो भैया के कहे के बा बबुआ तनी कहे के बा भाईन के पुत्र जुहलू धन पे हाथ